जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो, और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो अभी हमन जाथन भाटापारा, काबर जाथन वो तो आप मन ला पता चल जाही, आगे वीडियो में बने रहू और वीडियो ला पूरा जरूर देखू, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। तो ठीक है, चलो मिलथन आगे। फिर चलो संगवारी हो, बॉटल और जरूरी सामान है, ला, है ना, गाड़ी वाला जो है निकल गए, बॉटल लड़ाना है। बहुत अच्छा अच्छा है। अच्छा। चलो। मस्त हवा चलत हे, ठंडा ठंडा वाला, कूल कूल। उई, आगे मिलथों, आगे बने रहो। मस्त लागत हे संगवारी हो, हवा चलत हे। आज एकदम संगवारी हो, हमन पहुंच चुके हन भाटापारा और चलो चलथन, है ना, हमन आहन अपन लिए साड़ी खरीदे बर रक्षाबंधन के लिए, रक्षाबंधन शॉपिंग एडवांस। ये साड़ी। चलो संगवारी हो, साड़ी देखथन, एक से बढ़कर एक अभी साड़ी दिखाही। और आप मन भी पूरा ब्लॉग में बने रहू, काबर कि आप मन ला भी दिखात जाहूँ मैं साड़ी ला, काबर कि और खुशी के तो मोर ठिकाना नहीं है, काबर कि नया साड़ी मिलने वाला है, तो खुशी कैसे नहीं रही। तो आने वाला त्योहार के लिए मैं खरीदत हूँ संगवारी हो, रक्षाबंधन आने वाला है, तीजा पोरा आने वाला है, बस ओकरे तैयारी। और ना, ओरिजिनल वॉइस ला म्यूट कर देहूँ, काबर के दुकान है रोड से एकदम पास में ना, तो गाड़ी मोटर के आवाज़ अतका आत रहिस हे कि ना एकदम ज़्यादा, बहुत ज़्यादा इरिटेट हो जाते हो आप मन। एकरे सेती ओरिजिनल वॉइस ला म्यूट करके मैं वॉइस ओवर करत हूँ। अभी साड़ी देखना स्टार्ट करे हूँ, तो चलो आप मन पूरा देखो, आप मन ला एक से बढ़कर एक साड़ी देखे ल मिलही। तो आप मन ला कौन सा साड़ी ह पसंद आइस, तेला बताहू जरूर कमेंट में भाई, कलर ला बता दहू। तो ना, ये वाला दुकान में मैं आए हूँ, जेकर नाम है आशीष कलेक्शन। ये है भाटापारा में संगवारी हो, और अभी बस चॉइस चलत है मोर। एक से बढ़कर एक साड़ी देखत हूँ अभी मैं। तो ये वाला दुकान है ना भाटापारा की, यहाँ माँ मन अक्सर खरीदारी करथे संगवारी हो। तो पतिदेव भी मोला ये दुकान में लेके आइसे, और हमर दीपावली के साड़ी मन ला भी हमन यही दुकान से खरीदे रहे हवन। तो साड़ी के कलेक्शन तो बहुत अच्छा अच्छा रहिस हे, काबर के अभी ना त्योहार है सामने, तो बहुत सारा नया नया कलेक्शन आए है साड़ी मन के। और ये जो साड़ी दिखाइस हे वो बहुत ही हल्का लाइट वेट रहिस संगवारी हो, मस्त रहिस हे एकदम, मतलब पहिने में ना बिल्कुल भी वो नहीं लगतिस इरिटेटिंग। तो आप मन पूरा ब्लॉग में ना आप मतलब एक से एक साड़ी देखे बर मिलही, काबर कि मैं कोशिश करे हूँ वीडियो रिकॉर्डिंग करे के, पूरा तो नहीं करे हूँ, लेकिन ज़्यादातर कोशिश करे हूँ कि हो पाए, है ना, ताकि आप मन ला भी साड़ी अच्छा अच्छा देखे के, कलेक्शन देखे के मौका मिले। और ये वाला जो साड़ी है ना, एला मोर पतिदेव बहुत पसंद करत रहिस, यही ला रखे बर बोलत रहिस मोला। और ये साड़ी 2200 रुपया के रहिस संगवारी हो, लेकिन मैं है ना, एकर कपड़ा क्वालिटी बहुत अच्छा रहिस हे, लेकिन मोला अतना मजा नहीं आइस हे ये साड़ी ह, तो मैं ह उतना ज़्यादा इंटरेस्ट नहीं ले हूँ एकर ऊपर, मैं साइड कर देव। तो आप मन ला ब्लॉग में ना बहुत सारा साड़ी के कलेक्शन देखे मिलही, एक से बढ़कर एक। और ये जो ग्रीन कलर के साड़ी दिखाइस ना, एकर ब्लाउज ह बिल्कुल भी मैचिंग नहीं होत रहिस साड़ी से, देख सकथो आप मन खुद, मोला तो मजा नहीं आइस हे। और ये जो साड़ी बहुत सुंदर लगिस मोला, ब्लू कलर के, सिंपल सोवर, काबर के इसी टाइप के साड़ी मन पहिने में एकदम मस्त रिच लुक देथे संगवारी हो। लेकिन एकर ब्लाउज रेडीमेड रहिस और ये कलर बहुत ज़्यादा है मोर पास ब्लू कलर करके, मैं ना थोड़ा सा इंटरेस्टेड नहीं ले हूँ। तो अभी देखथों मोर पसंद के साड़ी कब मोला नजर आही। तो बस अभी तो दिखाना स्टार्ट करे भैया मन, वो दिखाते दिखाते कि कौन सा पसंद, अभी तक मोला एक भी पसंद नहीं आया है। लेकिन मतलब मैं जिस टाइप के साड़ी ढूंढत हूँ, एकदम हल्का लाइट वेट और दिखे में सुंदर, ऐसे टाइप के। तो ये वाला जो साड़ी दिखाइस ना वाइन कलर के, बहुत सुंदर रहिस हे, लेकिन मोर लिए थोड़ा से हैवी रहिस, मतलब मोला थोड़ा हैवी साड़ी नहीं चाहिए रहिस, मतलब हल्का, मतलब हल्का रहना चाहिए ऐसे टाइप के, और दिखे में सुंदर रहना चाहिए। इस टाइप के मैं साड़ी देखत रहूँ और ये साड़ी मोला अच्छा लगिस हे, लेकिन ये कलर के साड़ी मोर पास बहुत हो गया और अभी दिवाली में भी खरीदे ना, अभी हाल ही में एक ठो अउ है मोर पास नया, है ना। और ये वाला साड़ी है ना, तो एकर कपड़ा क्वालिटी बहुत ही अच्छा रहिस हे, बहुत सुंदर रहिस, लेकिन साड़ी मजेदार नहीं लगिस मोला। देखथन आगे कौन सा साड़ी मोला अभी पसंद आने वाला है संगवारी हो। साड़ी तो बहुत सुंदर सुंदर ही, और ये जो साड़ी दिखाइस ना डोला सिल्क के, एकर कपड़ा तो बहुत ही, बहुत ही, बहुत अच्छा रहिस। मतलब जिस टाइप के मोला सोचत हों ना, उस टाइप के कपड़ा रहिस, एकदम हल्का, लाइट वेट और रिच लुक देने वाला। लेकिन मैं फिर भी वो कलर मोला मजा नहीं आइस तो साइड कर देंव। ओकर बाद ये साड़ी आइस हे जो ऑर्गेंजा फैब्रिक के हरे, जो अभी बहुत ज़्यादा ही चलत हे, ट्रेंड में है, है ना, ये कपड़ा। तो चलो ये साड़ी ल मैं एक बार ट्राई करके देखूँ। अभी ना मैं चूड़ी में लगा लगा के देखत हूँ ताकि उलझे फंसे तो नहीं, काबर कि फंसथे तो साड़ी के धागा मन खींचे जाथे ना, तो फिर साड़ी पूरा बेकार हो जाथे। और ये वाला जो साड़ी दिखाइस ना, ये भी ऑर्गेंजा फैब्रिक के रहिस और एकर कलर कॉम्बिनेशन भी बड़ जबरदस्त रहिस हे। और एमा जो चीड़ मोती के काम हो रहिस ना, वो कैमरा में आप मन ला दिखत नहीं होही, हल्का हल्का दिखत होही, वो बहुत सुंदर दिखत रहिस रियल में। मतलब ना इतना साइन मारत रहिस हे, साड़ी चमकत रहिस हे, मोला बहुत अच्छा लगत रहिस। लेकिन वही वाला बात हो गिस, ब्लू कलर के कारण मैं एला थोड़ा रिजेक्ट कर देंव। और एकर बाद ये वाला ब्लू कलर ला दिखाइस मोला, जो भी है ऑर्गेंजा फैब्रिक ही हरे। ओकर बाद ना मोला इतना सारा ऑर्गेंजा फैब्रिक के हरा, गुलाबी, नीला, पीला सब कलर के साड़ी दिखाइस संगवारी हो। तो मैं ह ट्राई करना स्टार्ट कर देंव साड़ी मन ला। तो जो ट्राई करके देखूँ तभे मोला ज़्यादा अच्छा समझ में आथे। आप मन बताओ ये साड़ी मोर में कैसे दिखत हे, मतलब कैसे लुक देवत तेला। मैं ट्राई करके देखथों ना तब मोला अच्छा लागथे संगवारी हो। तो देखो, है ना। और ये ओकर बाद में सेम साड़ी में दूसरा कलर ट्राई करे हूँ, पिंक कलर। ये कलर भी बड़ सुंदर दिखत रहिस हे, काबर कि इस तरीका के कलर मन ना त्योहार मन में मस्त लुक देथे। ओकर बाद में सेम साड़ी में दूसरा कलर ट्राई करे हूँ, जो हरे ब्लू कलर के। ये भी पहिने के बाद मस्त लुक देवत रहिस हे। आप मन ला तीनों में से कौन सा कलर जबरदस्त लगिस हे, कमेंट में जरूर बताओ। कौन सा कलर में मैं सबसे बढ़िया दिखत रहूँ, वहू ला कमेंट में बताओ संगवारी हो। तो चलो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, ये देखो पति देव हमर बर साड़ी सेलेक्ट करत हे। हाँ, और ये रहे, मैं सामने साड़ी ट्राई कर करके देखत हों, आप मन ला दिखत हों कि नहीं। देखो जूम करके दिखात हों आप मन ला, लागत हे बताहू कमेंट में। अरे बहिनी मन दिखावत हवे दुकान में पूरा, है ना। बाहर बाहर रहिस ना, ट्रेनिंग चलत रहिस, अब आही वहाँ। शॉपिंग चलत हे, शॉपिंग, एती बहिनी मन दिखावत हे। तो अभी हमन ऊपर आगे संगवारी हो, ऊपर काउंटर में, और कुछ देखो, पंखा चालू हे त अच्छा लागिस, बहुत गर्मी लगत रहिस। आओ, बहिनी दिखात हे। हेलो, कैसे लागत पैसा खर्चा होत? बने लागत हे। बने लागत हे गा। लिंग होवत हे। बिलिंग होवत हे, बिलिंग संगवारी हो, शॉपिंग हो गया। मजा आइस हे। शॉपिंग करे में तो बिकट मजा आथे। आ दे मोर बिकट झन संगवारी मिले हे, संगवारी हो। हाय। जय जोहार बोलो। जय जोहार। बहुत अच्छा बनात हव दीदी आप। Thank you बहिनी। तेमन वहाँ कल देखत रहिस हे, लेकिन शर्मात रहो का? हाँ। कहाँ के रहो? यही घर? हाँ। बढ़िया, जाओ घूमो तो। तो अभी हमार शॉपिंग हो गए संगवारी हो, तो चलो चलथन। संगवारी हो, तो अभी हमन जात हन और साड़ी ला ब्लाउज के लिए छोड़े बर, और ये राखी तिहार, राखी तीजा पोरा के लिए मैं खरीदे हूँ, तो पहिने बर सिलवाए तो पड़ही ना, अभी मैं ला छोड़े। ठीक है, तो चलो चलथन। संगवारी हो, तो हमन पहुंच गेन मौसी के घर, काबर कि मैं अभी जो नया साड़ी खरीदे हूँ ना अपन लिए, ओकर ब्लाउज मन ला स्टिच करवाना है, पीको फाल करवाना है। तो माँ के फ्रेंड हरे हा, माँ अपन ब्लाउज मन ला यहीं सिलवाथे भाटापारा में। तो मैं भी यहीं खरीदे हूँ अभी साड़ी, तो मौसी के पास छोड़त हूँ अपन ब्लाउज मन ला, अभी अपन डिजाइन मन ला बतात हूँ ब्लाउज के कि कैसे कैसे बनाना है करके। और ब्लाउज बन के आ जाही ना, तो आप मन बताहू कि आप मन ला मोर ब्लाउज डिजाइन देखना होही कमेंट में, तो जरूर से दिखाहूँ मैं हा, आप मन ला शेयर करूँ। और बहुत अच्छा अच्छा डिजाइन बताए हूँ मैं हा, और कुछ देखथों बन के आही त कैसे टाइप से बनही तेला। लेकिन वैसे अच्छा ही बनाही मौसी, अच्छा सिलाई करथे, काबर कि बहुत सालों से करत हे, ज़्यादा साल से एक्सपीरियंस रथे ना, ओकर मन के हाथ जम जा रथे और एक्सपर्ट हो जा रथे, है ना, कला रथे सबके हाथ में। तो चलो संगवारी हो, अब मैं चलथों, आप मन भी ब्लॉग में बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, हमन ब्लाउज ला छोड़ के आ गेन अभी, है ना, अभी जात हन घर की ओर। अभी भाटापारा ले निकले भी नहीं हन, अभी टाइम लगही घर पहुँचत पहुँचत, ना जी? हाँ। बिकट में। ठीक है, मिलथन आगे। तो संगवारी हो, अभी हमन आ गेन थोड़ा गुपचुप खाए बर, काबर कि कहीं जाबे गुपचुप नहीं खाए से हो नहीं सके। तो फिर चलो, आप ही झाँकत पतिदेव खाथन गुपचुप। गुपचुप। खट्टा मीठा देना ना। मिर्ची नहीं डालो। तो चलो मिलथन खा के। यहाँ पास पतिदेव के डिमांड पे भुट्टा खरीदे जात हे, है ना? संगवारी हो, तभी हमन पहुँच गेन घर, बज चुके हैं शाम के, है ना। तो आज की वीडियो छोटे मोटे नानचुन आप मन ला कैसे लागिस हे बताहू जरूर। अच्छा लागिस होही लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। तो मिलथन नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।